अश्रुधार कृष्ण प्रेम भाव केबे न हुए अंकुर जदि आज्ञा भगवान को नाम को मुखरे गाइला बेले भावरे प्रेम रे विश्वास सहित निष्ठा सहित आपण को देह रे निष्काम कर्तव्य करी भगवान को नाम को भजिबे ताहले बिहन हेबे आज्ञा नहले हजार लोक देखाणिया भक्त करिकी हजार चिता चैतन्य गेरुआ वस्त्र पिंधि की आज्ञा प्रभु नाम हजार थर गाइले गला 12 12 जे भगवान को नाम को भजिबो से बड़ पापी आज्ञा मु कहूनी हम जज थले हां जेंते 85 वर्ष हे गला हां जाई थले पूरी गडगडिया माली किनी गाइले तुलसी बाली अच्छा सकाळू बुढा बुढी की आसीबो हां चिता चैतन्य काटिबो अच्छा पाट मठा पिंधिबो हां आ बसी की नाली चा छतुआ मेंचे पकाई की गोली की पंगति करिवो हां सेटो माली धरी की सीताराम सीताराम चलेओ हो याकू कुहाजिबो भगवान को नाम को भजन करिवार भक्त जेताले सीताराम सीताराम दुआरे बसी की चलै थबो हां मंगला जोड़ी बुढ़ी माने बोझरे जतले कंकड़ आ तांपड़ा सुकुआ धरि के आसी अच्छा बुढ़ा देखि दबो हां ओम सीताराम धई हां सियाडू हे सियाडू अरे कौन सियाडू माने बारी पटू देखि जा मु दुआरे बजा मोहर रखिवेनी ओहो मु काले खाइबिनी बोली भाबी घरे जदि कंकड़ा ढोल हे जाईची हां बुढ़ा भारी आग्रह नहीं जदि न हेची हां घरे नाली उठाई दबो अच्छा 2 वर्ष से सीढ़ी तळे हां झाड़ा प्रसाई की जहा घंटी हेला ठाकुर अभिराम लिखिला गया बोला कोइली दोषी जेबे हे बता भोग्य तला कोइली दोषी जेबे हेबता भगत ये दत्ता पोहारी किंबा लोहिबे मोनाथ निते भगवान को नाम को तुंडरे धरि जदि सावधान आज्ञा कपट रखिबो अंतरात्मा रे भक्ति राज रे पणित व्यभिचार हेले भगवान केबे हेले प्राप्त करि परिबा नाही ना भक्ति करिवो तो निष्काम भक्ति करे ताहले भगवान पुओ मिलिबे बोला कठोर सत्य जे पाळिबो से प्राणी कृष्ण को पाइबो से प्राणी कृष्ण को पाइबो जदि आज्ञा भक्त होई कि आमे लोक देखानिया भगवान को डाकिया ताहले से भक्ति केबे भगवान को दबो नाही ना आज्ञा कली जुगरे बिहन बछा चली जी आज्ञा ये बाळुंगामय हो जाईची कली जुग जुआडे चाहिबे खाली बाळुंगामय गोछा गोछा संभाळुआ पुत्र परिका आज्ञा लक्ष लक्ष संख्या रे बाळुंगा आज्ञा बछा चलीची कोन आज्ञा बिहन बछा हबो शस्य को जेमिति आपण मानकर आज्ञा कृषक रखे बिलरे बाळुंगा को काटी दिए ये कली जुगरे पणिते सही अवस्था चलीची एठी आज्ञा शस्य बछा चलीची बाळुंगा आज्ञा कोटा चलीची फुल कोइली ढग ढमाळिया न रही बेला कोइली ढग ढमाळिया न रहीबे ये ढाउरंग परिनि से धोई होई दिबेला ये कली जुगरे जे बड़ बड़ कथा कहि पणिते पछरे कुकर्म करे सेमानकर पणिते बहादुरी बेसी दिन लास्टिंग करबनी कि रहिबनी सेमानकर बडंतिया कथा ये विश्व दरबारे दिन हेले पणिते धरा पड़ी जिवो सेथि पई पंडित मंडली बेळ थाउ थाउ भगवान को नाम को आज्ञा भजंतु बोला नाम को भजन करी ब्रह्म को पुओ चिन्हे आज्ञा विदग्ध चिंतामणि अभिमन्यु सामंत सिंहार कहिले कोन कहिली वो सेई होची ईश्वर ईश्वर स्वतंत्र स्वयं भगवान तुई बोला इच्छामय सर्वशक्ति बोला आदि अनादि कारण निगुण सगुण बोले आत्मा राम सनातन सेई होची ईश्वर आज्ञा जहा इच्छा जगत बनिते चलीछि सर्व मध्य जे ब्रह्म रूप रे बनिते परम ब्रह्म निरंजन रूप रे विद्यमान सेई होछंती आज्ञा परम सत्ता सर्व मध्य जे अछंती अखंड रूप रे हे मोर पंडित मंडली आसंतु आज्ञा ये कर्तव्य को निष्काम करी भगवान को नाम को भजन करिबा पई सर्व मध्य रे भगवान को अनुभव्य करिबला बेले मनुष्यर आत्मज्ञान आपे आपे उत्पन्न हेबो आ ये संसार बंधन रे से बारंबार आज्ञा पड़िबो नाही बोले हेन कृष्ण नाम जदि लया बहु बारे तब जाने अपराध करिछे ब्रजुरे पंडिते बारंबार कृष्ण कृष्ण राम राम होथिया व्यक्ति माने पंडिते महापापी सावधान जी बारंबार कृष्ण कृष्ण राम राम हबो ता मन रे आज्ञा भक्ति नथिबो बोले गोटे थरो कृष्ण नाम को भजन कले जति की पाप आज्ञा
ପାପୀ ତା ଜୀବନ ସାରା ସେତିକି ପାପ ଅର୍ଜନ କରିବନି। ନାଇଁ ନାଇଁ ତାମାନେ ଲକ୍ଷ ଲକ୍ଷ ହଜାର ହଜାର ଶହ ଶହ ସଂଖ୍ୟାରେ ରାମକୃଷ୍ଣ କହି କି ପ୍ରୟୋଜନ? ପିଲାମାନେ ବୋଲେ ଏକବାର କୃଷ୍ଣ ନାମ ଯତ ପାପ ହରେ ରାମ ଜୟ ଜୟ ହୋ ରାମ ଇଏ ପାତକୀର ସାଧ୍ୟ ନାହିଁ ତତ ପାପ ରେ। ବୋଲେ ଏକବାର ଯଦି ଭଗବାନଙ୍କ ନାମକୁ ଧରିବୁ ଜୀବନ ସାରା ପୁଅ ସେତିକି ପାପ ଅର୍ଜନ କରିପାରିବୁ ନାହିଁ। ଇଏ ବାରମ୍ବାର ହଜାର ହଜାର ପଣ୍ଡିତ ରାମକୃଷ୍ଣ କହିବା କିଛି ଲାଭ ଆଜ୍ଞା ନାହିଁ। ନାଇଁ ନା ଗୋଟିଏ ଥର ଭଜନ କରନ୍ତୁ, ଏକ ଥର ମୁହଁରେ କୁହନ୍ତୁ। ଦିନ କୃଷ୍ଣ କହିଲେ ରସଗୋଲରେ ଆଜ୍ଞା ବୋଲେ କୃଷ୍ଣ ଚରିତ ଅମୃତ ବାରିଧି କୃଷ୍ଣ ଚରିତ ଅମୃତ ଇଏ କଳି କର୍ମସନାଶନ କୃଷ୍ଣ ନାମରେ ପାପ କ୍ଷୟ ଯେ କରି ନ ପାରେ ପାପୀ ପାପ ଦେ। ଏ ପଣ୍ଡିତେ କୃଷ୍ଣ ବୋଲି ଗୋଟିଏ ଦିଟା ଅକ୍ଷର ଆଜ୍ଞା ଇଏ କଳି କର୍ମ ସବୁ ବାଧା ବିଘ୍ନରୁ ବଞ୍ଚିଯିବୁ ତୁ ଖାଲି ତୁଣ୍ଡରେ ଧରିଲେ। ଇଏ ସାଗରମୟ ବେଳାଭୂମିରୁ ବଞ୍ଚିଯିବୁ ଖାଲି ରାମକୃଷ୍ଣ ଦୁଇଟା ତୁଣ୍ଡରେ କହିଲେ। ତାହେଲେ ବାରମ୍ବାର କୃଷ୍ଣ କୃଷ୍ଣ ରାମର ଭବା କିଛି ଆଜ୍ଞା ଲାଭ ନାହିଁ। ଠାକୁର ଅଭିରାମ ଲେଖିଲେ ତୁ ଭଗବାନଙ୍କ ନାମକୁ କହିବୁ ଧରିବୁ କିନ୍ତୁ ତା ସୂତ୍ର ପୁଅ ଦେଖେ। ଆଚ୍ଛା ମୋର ଗୋଟେ ଲୋକ ଉପରେ ରାଗ ଅଛି, ହଁ କାଲି ତାକୁ ହାଣି ଦେବି। ହଁ ସନ୍ଧ୍ୟା ବେଳେ ହଁ ଆମ ଗାଁ ପୋଖରୀ ହୁଡାରେ ବରଗଛ ତଳେ ବସିକି ଆଚ୍ଛା କହିବି କୃଷ୍ଣ ରାମ କୃଷ୍ଣ ରାମ। ତରିବୁନି ପୁଅ ପାପଟା ବଢିଯିବ ରେ। ତା ତରିକା ତା ମାର୍ଗଟା ପୁଅ ଦେଖେ। ପୁରା ଥରେ କହିଲେ ତରିଯିବ। ଥରେ ଯେ କେମିତି ଥରୁଟେ କହିବୁ ଶୁଣୁନୁ। କିରେ କୃଷ୍ଣ ନାମରେ ପାପ କ୍ଷୟ ଯେତେ ହଁ କେତେ କେତେ ପୁଅ ଦେଖେ ପାପଟା ତୁ ଯେତେ ଅର୍ଜନ କରିଥିବୁ ତୁ ଖାଲି ଗୋଟେ ଥର କହିଲେ ସବୁ ତକ ପାପ ଖଣ୍ଡିତ ହୋଇଯିବ। ଶୁଣିବୁ କେମିତିକା? କେମିତି କି ଶୁଣେ ଠାକୁର ଲେଖିଲେ ଆଜ୍ଞା ଠାକୁର ଅଭିରାମ ପରମହଂସ ଆଜ୍ଞା ଦେଖି ରଖ ବୋଲା କହିଲିଲୋ ଭକ୍ତି ପ୍ରେମ ନଥିବାରୁ ମରଲୋ ଭକ୍ତି ପ୍ରେମ ନଥିବାରୁ ଭାସେ ଅଭିରାମ ମାଇ ସ୍ୱାମୀ ଗଲେ ପରଲୋ କହିଲିଲୋ ଗଙ୍ଗା ସ୍ରୋତ ପରି ପ୍ରେମ ନିରଲୋ ଗଳି ପଡୁ ଅଛି ଯେତେ ସୌଭାଗ୍ୟ ତୋର ଲୋ ତାହେଲେ ପଣ୍ଡିତେ ଭଗବାନକୁ ଭଲ ପାଇଲା ବେଳେ ଭକ୍ତି କଲା ବେଳେ କେବେ ପଣ୍ଡିତେ ଭକ୍ତିରେ କଦର୍ଯ୍ୟ କଳଙ୍କର ଛିଟା ଆଜ୍ଞା ଲେପନ କରିବେନି। ଭକ୍ତିଟା କରିବେ ତ ପୁରା ପବିତ୍ର। ପୁନର୍ବାର କବି ଲେଖିଲେ ଯଦି ତବ ପ୍ରେମ ନାହିଁ ନାହିଁ ଅଶ୍ରୁଧାର ଭଗବାନଙ୍କୁ ଡାକିଲା ବେଳେ ପଣ୍ଡିତେ ଦି ଟୋପା ଭାବର ଅଶ୍ରୁ ଆଖିରେ ସ୍ଖଳିତ କରନ୍ତୁ। ପ୍ରେମର ବୃନ୍ଦ ଦି ପଦ ତା ପାଇଁ ବୁହାନ୍ତୁ ଆଜ୍ଞା ଆଖିରୁ ଲୁହ। ଭଗବାନଙ୍କ ପାଇଁ ଖାଲି ନିଃସ୍ୱାର୍ଥ ପୂର୍ବକ ଲୁହ ଦି ଟୋପା ବୁହାନ୍ତୁ। ନିଜ ସ୍ୱାର୍ଥ ପାଇଁ ତ ସବୁଦିନ କାନ୍ଦନ୍ତି, କେବେ କେବେ ଭଗବାନଙ୍କ ପାଇଁ କାନ୍ଦନ୍ତୁ ଆଜ୍ଞା। ଠାକୁର ଅଭିରାମ ଲେଖିଲେ ସେଇ ହଉଛି ନିଷ୍କାମ ପ୍ରେମ। ବୋଲା ଶ୍ୟାମ ପ୍ରେମ ବଡ ମଜାରେ ସଂଗାତ ଶ୍ୟାମ ପ୍ରେମ ବଡ଼ ମଜା ଶ୍ୟାମ ପ୍ରେମ ବଡ଼ ସେ ରସ ସ୍ୱାଦ ନେ ଯେବେ ଇଚ୍ଛା କରୁ ସେ ସ୍ୱାଦ ରସରେ ଦେବା ଇଚ୍ଛା କରୁ ଇଏ ବିଷୟା ବାସନା ହଜାରେ ସଂଗାତ ଓ ଶ୍ୟାମ ପ୍ରେମ ବଡ଼ ମଜା ଶ୍ୟାମ ପ୍ରେମ ବଡ଼ ମଜାରେ
ବୋଲି ଯାହାକୁ ଭାବୁଛୁ ଦିନେ ତ ହୋଇବ ସଜା ମୋର ମୋର ବୋଲି ଯାହାକୁ ଭାବୁଛୁ ଦିନେ ତ ହୋଇବ ସଜା ଅଜାଗଳେ ସ୍ତନେ ମଜା କିଛି ନାହିଁ ମଜା କିଛି ନାହିଁ ଏ ବେଳକୁ ପାଇବୁ ଲଜ୍ଜାରେ ସଙ୍ଗାତ ଶ୍ୟାମ ପ୍ରେମ ବଡ଼ ମଜା ଶ୍ୟାମ ପ୍ରେମ ବଡ଼ ମଜାରେ ସଙ୍ଗାତ ଯେତେବେଳେ ଭଗବାନଙ୍କ ନାମକୁ ମା ତୁଣ୍ଡରେ କହୁଥିବେ ଭାବରେ ପ୍ରେମରେ ଦି ଟୋପା ଆଖିରେ ଲୁହ ଆଜ୍ଞା ତାଙ୍କ ପାଇଁ ବୁହାଇବେ ଗୋଟିଏ ଟୋପା ଲୁହ ଭାଇ ଭଗବାନଙ୍କ ନାମ ଗୋଟିଏ ଥର କୁହନ୍ତୁ ଇଏ କୋଟି କୋଟି ପାପ ନିଶ୍ଚିତ ପଣିତେ ଧ୍ୱଂସ ହୋଇଯିବ ଏ କଥା ଶାସ୍ତ୍ର କହୁଛି ହେ ଆସନ୍ତୁ ଆଜ୍ଞା ସେଇ ପରମ ବ୍ରହ୍ମ ପରମ ପୁରୁଷ